राम राम। मेरी छोरी कड़ै है? मैं ही है। अरे मेरी बेटी, के बात हुई, हैं? अरे पापा थे। बेटा, तू ये कर, तेरा कपड़ा पैक कर, अर अठै तेरी कोई गौर कोनी करनी। अच्छा, मेरे साथ काम। और बठै तेरी माँ है नी, बढ़िया तरीके से तेरा ध्यान रखेगी। और चाल मेरे साथ। मैं भी बढ़िया तरीके से ध्यान रखण लाग रहा हूँ। गौर ना करे, मसाणां में अपने। घर का सारा काम मैं खुद करण लाग रहा हूँ, एक ही काम कोनी कराया इन्होंने, पूछ ले इन्हें। हाँ, वो हाथ तोड़ दियो और माथो फोड़ दियो, अब मेरे पर एहसान जतावै है के? गलती होण लगी है, मैं कोनी मारी कोई ने। अच्छा, ओ बेड कियां टूट्यो, वो समझ में कोनी आया मेरे, हैं? Denied. कियां के टूटो, टूटे करे बियां टूट गयो, एकदम इयां धम सी आवाज आई, पड़ गया दोनों नीचे। अरे ये बेड पर थे करा क्या, मंदबुद्धि? बेड पर चढ़ रहा और बेड पर के करी रहा? Get over here! अरे थे के बोलण लाग रहे हो? अन साफ साफ बताओ, होयो के हो? चढ़ रहा मतलब, वो पंखो ठीक करा, मैंने पंखो पकड़ा रख्यो और मैं नट कसो, तो बेड को पागो मुरदो तो वो टूट गयो और गिर गया। Quiet. अच्छा, अरे पड़े तो तू ही हो, फिर तेरे क्यों कोनी लागी भाई? मैं पड़्यो, मैं इंगे ऊपर, मतलब, आ पहला पड़ गई, मैं बाद में पड़्यो जद इंगे लागी, मेरे कोनी लागी। ओहो, तो कुचल दी मेरी बेटी ने, हैं? या फूल की तरह पाली। तो अब मेरे ना लागी तो मैं धक्को मारने के, सिर भिड़ाने को भीत गया। अगर मैं उधर ही अठै, तो तेरे दो मारतो कान के नीचे खींच के। अच्छा, तो मेरे मार दियो के फिर थे? Say what? अरे थे दोनों चुप रहो, फिर स्टार्ट हो गया। Monster kill. अरे अनु, इन्हें समझा दे, बिना दूध की चाय नहीं, ठीक है नी? अरे कोई घरे बड़े बुजुर्ग आए हुए की इज्जत करी करे, कोई ठंडो तातो पूछी करे। अभी मजा आएगा ना भिड़ू। आने भी समझा दे, दलियो खाण की उम्र में ठंडो तातो कोनी पी करे। लकड़ी मसाणां में पड़ी है बाबा ने ठंडो। अरे थे ना माथो मारो, थे जाके लियो की? जाऊं? बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। अनु, ई ऊंट की कोई भी बात का पर विश्वास कोनी करनो, ठीक है? समझ गई नी? ओ है नी, बां लोगां म्ह है, जिको मलाई चाट के अर दूध ने जूठो छोड़ दे, समझ गई? अरे पापा, के बोलो थे? अरे बेटा, मैं सही कहण लाग रहा हूँ। जद वो तेरे लेके आयो नी, जद वो बड़ी लंबी लंबी फेंकतो, हैं? अरे बेटा, आज देख ले तू ये नखरा। अरे घरे आए ना, वो कम कम चाय पाणी कोनी पूछे। ये भिखारी के नहीं, दूध वाला पीसा कोनी। दूध लेट दो, वो गुदड़ी डोल दियो, ल्यो, पाणी पी ल्यो। डोल दियो दूध बिल्ली। अरे वो तो मन्ने देखो, यही ध्यान करो बस। बिल्ली डोल गी दूध, बता। और जाओ कद वो बता दिए मन्ने, टिकट बुक कर दूंगा। ओ देख ले, अरे ढंग ऊं आगे कर बैठ तो जाण दे, हैं? अब देख ले तू, हैं? मैं आगे बैठ्यो कोनी नी, अरे इंगो नी, पहले ही प्लान किया के वापस भेजने को है। अरे पापा, छोड़ो आन तो, थे मन्ने या बताओ, मम्मी ने क्यों कोनी ले गया? अरे बेटा, तेरे मम्मी ने थोड़ो काम हो, ई करके कोनी ले गयो। और ये बेला? अरे बेलो करियो गधा, आ तो मेरी बेटी के लागी, जद मन्ने आणो पड़ गयो, क्योंकि मेरे रही जे कोनी। तो अंत फिर की ले और फल फ्रूट है। क्यों, तू कोनी ल्या सके हो के? या तेरे बस की कोनी है बात, हैं? अरे थे फेर चालू हो गया के? घणी शांत तो शांति ऊं बात कर ले करो। अरे बेटा, तू कपड़ा घाल अर मेरे साथ चाल, ठीक है नी? अर तेरी माँ करेगी बड़े तेरी सेवा, अर इंगा बस की बात कोनी नी। इस टाइम मैं ही रखण लाग रहा हूँ ध्यान, मैं ही करूँ सेवा। करी अन सेवा। अरे सेवा ही करे तो आज मेरी बेटी ई हालात में थोड़ी पड़ी और। अरे पापा, आंगी गलती कोनी, वो पतो कोनी हो बेड कियां टूट गयो, आंगी कोनी गलती। अरे बेटा, मन्ने एक बात बता, घर में अपने काजू बादाम पड़े हैं के? हैं? हैं? पापा, के बात करो थे? अरे हाँ, हाँ बेटा, बता नी, है पड़्या कोनी पड़्या? हाँ, पड़्या है। अच्छा, ये बता, फल फ्रूट भी पड़्या है के? हाँ, फ्रूट भी पड़्या है काफी। अच्छा बेटा, वो किसा अस्पताल में ले गए तने? प्राइवेट। क्या तबीयत ठीक है? हाँ पापा, सब कुछ ठीक है। होगी अब तो तसल्ली। मेरे हूँ ज्यादा बढ़िया तरीके हूँ कोई कोनी राख सके इन्ने। अच्छा चल ठीक है, अब खड़े हो अर दूध ले यार, चाय बना के ले म्हारे दोनों वास्ते, जा। बेटो बैठे रहो सारा दिन। हैं? अरे की कोनी है हूँ, तू दूध ले यार, चाय बना के ले। चल, हाँ, ले, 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 ले। हाँ बेटा, कहण नै भले ही की के है तो थोड़ा सो लापरवाह, लेकिन छोरो बहुत बढ़िया है। अब देख बेटा, तू भी तो मेरा सारो परिवार छोड़ के आई है, तो म्हारो भी तो की फर्ज बणे नी। और सुन बेटा, तन्ने अगर कोई चीज की जरूरत होवे नी, तो बिना नी बेधड़क होके बोल दिया कर, ठीक है नी? अगर जे वो तन्ने ना ल्या के देवे, तो तू मन्ने कह्या कर, फेर देख तू, 1 मिनट में चीज हाजिर है। बाकी तन्ने सारो बेरो ही है, क्यों? हाँ पापा, मन्ने सब पतो है। थारे बेटी कोनी, अब बहू हूँ या बेटी हूँ, जो कुछ भी हो, मैं ही हूँ। और थे मेरी इतनी सेवा करो और मैं थारी करूँ, कितनी अच्छी बात है नी? थे मन्ने बेटी बना के राखण लाग रहे हो, कोई फर्क कोनी राखो कोई चीज में। और हाँ पापा, अगर ए मन्ने ज्यादा परेशान करसी तो मैं थाने बता दूंगी, ताकि थे आंगी वाट लगा सको। और पापा, थारो समझाण को तरीको अलग है, क्योंकि थे साइंस का टीचर हो। अरे बेटा, अरे, अरे, अरे बेटा, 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 सॉरी, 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 सॉरी। अरे, सॉरी बेटा, सॉरी, सॉरी। हैं? पापा तो बाहर जाणा जमा ही बंद कर दियो। इयां तो पार कोनी पड़े। मन्ने लागे किमे न किमे करणो ही पड़सी। वो कालू का वो जिकी बात नी बेटी, सही ना हो जाए, हैं? अंकल जी, डेयरी मिल्क चॉकलेट दे दो और दो पैकेट है नी चिप्स का दे दो। और के लेणा है? देख ले, जो तन्ने बढ़िया लगे ले ले। हाँ बेटा, देऊँ। ले बेटा। Thank you uncle. Chips और दे दो दो। हाँ, दे देंगे बेटा। मैं तो भाई दीदी थाने बता, मानो या ना मानो, बात थारी मर्जी है। अर के टाबरां की ध्यान रखो। भाई जी, अब जब थे कहो भी मैं आंख्यां देखी है, तो बात में सच्चाई है, जद ही थे मन्ने कही है बात, हैं? मैं तो दी भाई जी थाने बता, अर आपका टाबरां पर लगाम लगाओ अर ध्यान रखो। दूसरे ने ओळमो देणो कोई फायदा कोनी भाई जी। हाँ भाई जी, मैं मानूं थारी बात ने। अर चलो बढ़िया होयो, थे मन्ने सचेत कर दियो तो अच्छी बात है। और कोई बात नहीं भाई जी, मैं थारी बात के ऊपर गौर करूंगा। गौर कर लेवा तो बढ़िया बात है भाई जी। हाँ सही है। अब इयां करो, वो सामान दे दो थे मन्ने, और फिर मैं जाऊं। हाँ ठीक है, ले जाओ। हाँ ठीक, ठीक, ठीक। कठे या छोरी मुंह कालो ना करवा दे। अर मैं तो कहूं कोई ढंग को घरियो थ्या जे नी तो इन्ने दे के आंटा तावला सा आगले घर घालां। पापा। हाँ बेटा। मैं थारूं कोई बात करनी है। हाँ, अब के कह है, हैं? गाम तेरा ओळमा तो आण लाग गया। गाम गाम में माटी कुटाण में तो कसर छोड़ी कोनी तै। माटी कुटवाण ने मैं इस्यो के कर दियो पापा? अच्छा, अजै मन्ने ही पूछे के इसो मैं के कर दियो? अरे सारो बेरो है मन्ने, थाने भेजो तो अपने कॉलेज का मैं पढ़ाई ने। अरे थे बड़े करो ये पढ़ाइयाँ, कटा कटा फिरे तू, सारो बेरो मन्ने। पापा, फिरने मैं और कठे जावे, कॉलेज में ही तो जाऊं। अच्छा, तो मन्ने गोंगलू बनावे के तू, हैं? अरे मैं बाप हूँ तेरो, मैं सारो जाणू तू कठे कठे जावे। पापा, थाने बेरो लाग ही गयो नी, तो मेरो भी फैसलो सुन लियो फिर। मेरे खातर कोई रिश्तो देखण की जरूरत कोनी है। मैं ब्याह करवाऊंगी तो बिंग सागी करवाऊंगी। अच्छा, तो तू अभी इतनी मोटी होगी के देखो आपका फैसला आप ही करण लागी, हैं? पापा, मैं पढ़ी लिखी हूँ और 18 प्लस है मेरी एज, और मन्ने पूरो अधिकार है कि मैं मेरा खुद का फैसला खुद ले सकूं। अच्छा, अब तन्ने पाल पोस के मोटी कर दी, हैं? अर की चार आंक सिखा दिया, अर अब तू अधिकार मन्ने सिखाण लागी है के, हैं? मैं अब कह दियो नी तो कह दियो, ओ आखिरी फैसलो है मेरो। ब्याह करवाऊंगी तो मैं बिंग सागी करवाऊंगी। अरे बेटा, अरे मन्ने दिखा वो पहला ही, हैं? अरे तू म्हारा धोळा में धूल गिरावेगी, करावेगी या तो बिंग सागे ब्याह। अच्छा, मैं तेरा की कोनी लागा नी? अरे गाम गाम में चार आदमी, हमको इज्जत है म्हारी, हैं? अरे क्यों माटी कुटवाओ थे म्हारी? मेरे बलों थारी माटी कुटीजो, चाहे धोळा में धूड़ पड़ो, मन्ने बी चीजू कोई मतलब कोनी। अरे बांगे कमी की है, के चीज की कमी है, बा बताओ मन्ने। अरे मन्ने बेरो है, बांगे कमी कोई चीज की कोनी, हैं? मेरू कोई छानी कोनी कोई बात, पर माँ बाप का भी कोई फर्ज होता होना। अरे तड़कन गाम गाम में चार आदमी के कहेगा? पापा, चार आदमियों को तो काम है, जे मैं भाजगी तो वे बोलेगा, आच्छे घर में थे मन्ने ब्याह दी तो बोलेगा, जे माड़े घर में उड़गी तो बोलेगा। किंगो किंगो थे मुंह बंद कराओगा? मैं कोई फैसलो लियो तो सोच समझ के लियो है। एक बार थे बांगे घरे जाके बात करो तो सही, देखो तो सही बात करके। थाने अगर भी घर में या बां में कोई कमी लागे तो मन्ने बताइयो नी थे। अरे बेटा, ना तो बां में माणसां में कमी है, ठीक है, अर ना ही भाई कोई घर में कमी है, पर मेरे नी गाम को गाम में कोन जचे नी। ठीक है पापा, थारे नै जचे नी तो बाद में मन्ने ना ओळमो दइयो। हीज की बात मैं थाने बता दी, मन्ने जो अब करना नी, मैं आप ही कर ल्यूंगी। हाँ, छोरी तो मन्ने लगे मुंह कालो करवावेगी। अर जे इसो काम कर दियो ने तो गाम छोड़नो पड़ेगो। अर इन्हों तो बात करना में फायदो है। अरे, अठे बैठी के करे तू? चाल रोटी घाल, बाजार जाणा हमने। करे तो के, ये डिग्गी भरगी तो टेप बंद करे। ला, टेप तो बंद होगी, अब चाल तू रोटी घाल मन्ने। रोटी तो घालूं, पर मैं थारू कोई बात करनी है। बात करनी है? हाँ। इसी के बात होगी? मां तो चालो, फेर बताऊंगा बात। ले चाल। हाँ, बता के बात होगी? बात तो घणी मोटी होगी। अरे बात तो बता, इसी के बात होगी? बात के होगी, बा थारली बहन है सुमनड़ी। बातड़ी तो ले खराब ही है। चलो मैं बाबा हूँ बात करके देखूँ ना। चलो ठीक है, थे बाबा हूँ बात कर लियो। अरे चलो रोटी घाल दे थाने, रोटी जीम ल्यो। के रोटी घाल दे, रोटी तो मन्ने लगे खाईजगी दिखे। ले चाल। क्यों बाबा? हाँ। रोटी खा ली के? हाँ, खा ली रोटी तो। तो बाबा, मैं थारू कोई एक बात करनी। हाँ, बता, के बात करनी है? बा थारली बीनणी मन्ने केवै भी सुमन कोई ब्याह ब्यू करांती बतावे। हाँ, बीनणी तो सही कह, ब्याह तो वा करवावे है, हैं? अब या पढ़ा दिया, लिखा दिया, अर अब हो गया आपका मता का, हैं? मन्ने तो बाकी समझे ही कोनी। बाबा, की तो बुला बुलू के समझाओ अर बीने, गाम गा के केसी, काल ने के मुंह दिखावांगा आपां गाम में। अरे मैं तो बीने घणी समझा दी, हैं? अर अब तो भैया बांगे सागे नी बात करना में फायदो है, अर नी तो गाम ने दिखानी पड़ेगी पीठ। गाम की गाम में शोभा तो कोन देवे नी ये काम। अरे शोभा तो कोन देवे, वो तो मन्ने ठा है। अर जे ना करियो नी तो अकेली टपगी फेर, फेर मुंह कालो होगो नी। चलो ठीक है बाबा, बिया करियो तो बो ही माड़ो कोनी नी, बाकी देख लियो थे बातचीत करके। अरे वो तो मन्ने दिखे भी करियो तो माड़ो कोनी नी, पर अब अगला सागे बात करांगे जद है नी, हैं? अगला हाँ करे कि ना करे, हैं? ये तो है ही, चलो देख लियो। के बात होगी सुमन, इयां क्यां बैठी है? हाँ, के बात है? बोली कोनी, रोवे क्यामी है? ना भाभी, की कोनी, बस यहीं बैठी हूँ मैं तो। यहीं तो के बैठी है, जब पेपरां पूपरां में फेल होगी जद रोवे है। ना, यहीं बैठी हूँ, बताऊँ नी थाने। यहीं तो कोन बैठी नी, जिकी बात है नी, बा बता दे। भाभी, वो, अब मैं थाने कियां बताऊं? सुमन, बात है जिकी बता दे, तू डर ना। भाभी, बात तो इयां है। सुमन, आज की बात है नी, अब बापू ने बता दे, अर बापू जा बांगे घरे बात करना आज। भाभी, मैं बापू हूँ बात कोन करूं, मन्ने डर लागे, बे रोला करसी। बापू की कोन कह, अर खड़ी हो जा चाल, अर बापू उड़ै जा बांगे घरे। थे मेरे सागे चालोगा? हाँ, चालूं, आजा, खड़ी हो जा। आजो। ले। बापू। हाँ बेटा। थारू सुमन कोई बात करनी है। हाँ बेटा। पापा, अठे कोनी, अंदर चालां? हाँ, आ जाओ। हाँ, बैठो। कर ले बात, आ जाओ। पापा, बात ये है कि के बात है? आज बड़ी खुश हो रही है, के लाद रहे है? बात ही खुशी की है। सही बताऊं नी तो आज मैं बापू कनू हाँ करवा ली। आज या काल में आपणे रिश्ते की बात करण खातर थारे घर आसी। पर थे इयां उदास क्यामी हो रहे हो? ना, ना, बस इयां ही। ना, ना, कीं न कीं तो बात है, थे इयां तो उदास कोनी हो, है जिकी बात बता द्यो। अब तन्ने के बताऊं, तेरी बात राखूं कि दादा की राखूं, की समझ कोनी आवे। अब के सोचो, बता भी द्यो। यार सुमन, बात ये है। के हो गयो? अपनो ब्याह कोनी हो सके। ब्याह कोनी हो सके? क्यों? काल दादा साहब मैं बात करी। फिर? अरे पोता। हाँ दादा। अरे मेरी तो उम्र बे थोड़ी रही है, पण मेरा आगे पाछे तू एक ही है। तेरे ब्याहड़ो करा ले नी तो मेरो जी सोरो हो जे। दादा, उम्र पूरी ना भी के हो रह्यो है, इयां के मरमरी वारे हो गए। रही बात ब्याह की, तो वो देख ल्यो थारे हिसाब हूँ, मैं थारे ऊपर कर थोड़ी हूँ। अरे बेटा, तू ऊपर कर तो कोनी होवे, पण मैं तन्ने बता दूं, तेरो रिश्तो मैं टाबर थके गो ही कर दियो। अरे सोचे के है, तेरो रिश्तो मैं छोटे थके गो ही कर दियो। मेरी जबान देड़ी है, मेरी जबान वो नाश ना कर दी। ना ना दादा, थे टेंशन ना ल्यो, थारी जुबान खराब कोन करूं मैं। अरे ठीक है, फिर मैं बाहूं बात करूं, अर जे जल्दी सी काम बन जाए तो जल्दी आंटा लगा के मैं मेरो फर्ज उतार दूं। हाँ, कोई नहीं दादा, कर ल्यो थे बात वहां से। तो ठीक है, फिर मैं आज जाऊंगा बठे। हाँ, कोई नहीं, जाइयो थे और कर लियो बात, मेरे कानी कोई टेंशन ना लियो। अब मैं दादा ऊपर कर होगे कोई फैसलो कोन ले सकूं। तो मेरे घर का कुण सा राजी आ? मैं भी तो बांगे ऊपर कर होगे हाँ करवाई है। मन्ने लागे थारी खुद की नीत कोनी, थे झूठ बोलो, थे मेरू ब्याह करवाण नै कोन चाहो। यार, इसी बात कोनी, झूठ कोन बोलूं मैं, तन्ने तो पतो है, मन्ने छोटा सा छोड़ के मेरा माँ बाप चल बस्या। बीं बाद में दादा ही मन्ने पाल्यो पोस्यो, तो अब ई उम्र में आगे मैं बांगो साथ कोन छोड़ सकूं यार। तो मैं बाने छोड़न की तो कोन कहूं, ब्याह करवाया बाद में दादा की मैं भी तो सेवा ही करूंगी। अरे यार, बात सेवा की कोनी, मैं दादा ऊपर कर कोनी हो सकूं। और अगर अपने तिलोदा में लिखेड़ो हो तो बा बाद में की बात है। फिलहाल मेरे कानी कोई उम्मीद ना राखी, मेरो जवाब है। अच्छा, कित्ते सौखे से मुंह कह दियो भी मेरी तरफ हूँ जवाब है। थे एक बार भी सोचो मेरे पर के बीतसी। बीतण ने तो मन्ने अच्छी तरियां बेरो है के बीतेगी, पर मैं भी या बात दिल पर पत्थर रख के कही है, मेरी मजबूरी है, तू प्लीज समझ। ठीक है, तो थे थारे दिल पर पत्थर रख लियो नी, तो अब इयां समझ लियो मैं मेरे दिल पर पहाड़ ही रख लियो। मेरी तरफ हूँ आज के बाद में थे फ्री हो। अरे सुन तो सरी। पापा, मेरू बहुत मोटी गलती होगी आदमी परखण में। अरे कोई नहीं बेटा, तेरे दिमाग में आगी नी बात, हैं? तो बढ़िया बात है बेटा। मैं तो कहूं, जब जागो जब सवेरा, तो बढ़िया बात है। अब रोया की कोन बने नी, अरे कोई नी, तो मैं जाऊं अब आज बात करने, पर शुक्र है तै बता दियो मन्ने। पापा, मेरू होगी जिकी होगी गलती। मन्ने आगे पढ़ाई करनी है, सिर्फ पढ़ाई पर ध्यान देणो है मैं, और पढ़ के मैं कुछ बनना चाहूँ। बेटा, बेटी होवे नी जिकी बेटा बाप के घरे परायो धन होवे, हैं? बिंगी रुखाली बहुत औखी होवे बेटा। पर अब तेरो अगर जी करे नी पढ़ने, तो तू पढ़ ले, हैं? मैं तन्ने रोकूं कोनी, पर ये है, आगे हूँ ध्यान राखी, ऐसी गलतियां बार बार दोहरायो कोई फायदो कोनी होगा बेटा। ना पापा, इसी गलती मैं दोबारा कदी कोन करूं। अब मैं सोच लियो कि मैं पढ़ लिख के नी कुछ बन के ही दिखाऊंगी। अरे बेटा, पण एक तो मारे कुट्टे 10वीं पास करी, अरे मैं तो बेटा तन्ने ही पढ़ाई, हैं, अरे तै वो कदम उठा लियो, हैं, तो अब ये है, मैं तन्ने दोबारा कॉलेज भेजूं तो हूँ, पर बेटा, ये बाप को है नी, विश्वास ना तोड़ दी कदी। ना पापा, मैं मुड़ के इसी गलती कदी कोन करूं, मैं हमेशा थारी पगड़ी की लाज राखूंगी। घणी अच्छी बात है बेटा, हैं? अगर जे बाप की पगड़ी की थे लाज राखोगी नी बेटा, तो भगवान थारी लाज राखेगो, ठीक है नी? अरे अब तू ये कर, आपने कर ले बिंगी तैयारी तेरे कॉलेज की, अरे करवा दे बेटा, ठीक है, तेरा कागज कुगज देणा है बेटा, ठीक है नी? ठीक है पापा। हाँ।